रहे मैं परेशान, कभू नी पियत रहे, लेकिन आज पूरा बाटल ला खतम करहा यार। लेकिन अकेला पिए म मजा नी आथे यार, ये का तमाशा हो गे, मैं का ला कहूँ, का गोठियाऊँ, कुछ समझ म नी आथे। नशा ज्यादा हो जाही तभो फांदा, करंव त करंव का? अरे यार चंडोला के आत्मा, मैं तोला ओती देखत रहें यार, अउ तैं एती खड़े हस। अरे एला कोन लाइस हे यार? अरे तैं तो अकेला अकेला मारत हस संगी। वाह रे मोर भाई छोटे, वाह, मान गे मैं तोला, वाह वाह वाह। अरे का दुख हे, का तकलीफ हे, ला पूछे के बजाय सीधा बाटली नजर हे तोर। वाह रे वाह रे मोर दोस्त, वाह। अरे यार का तकलीफ हो गे रे भाई, जो तैं इतना परेशान हस? अरे का बताओं छोटे, का बताओं मैं तोला, पूरा आज मोर दिमाग खराब हो गे यार, का कहूँ मैं तोला। अरे महू तो कहत हँव यार, झन बता यार, ये आटली बाटली ले मिले हटा मेरे भाई, ये अच्छा चीज नो हे यार, कैसे करत हस तैं? अरे छोटे, त का हे अच्छा चीज, तेला मोला बता मोर भाई, बता बता। अरे बता ना गा, ओती कती देखत हस। अरे जा मत छोटे, जा मत, अरे रुक ना यार, अरे कोनो तो मोर से गोठिया लेवा यार। जा ना यार, जा जा जा, मत पूछ रे मोर भाई, मत पूछ, ये दोस्ती यारी हे, मत पूछ। अरे का तकलीफ हे, का मोर चिंता हे, का हे, कैसे? अरे एक नजर कम से कम पूछ तो लेते रे मोर भाई, तब बाटली में पहली ध्यान हे तोर, हैं? अरे यार चंडोला के आत्मा, सफा सफा बता यार, ये काम कंझट मोला बने नी लगा यार। एक तो तैं उदास हस, गुस्सा जाथस, फुसना जाथस, मोर समझ में नहीं आय तोला का हो गे हे, हैं? अरे जब तक बताबे नहीं तब तक मैं जानहा कहाँ? अरे का दुख ला बोलना रे छोटे, बहुत मैं उदास हूँ, बहुत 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 ज्यादा। अरे यार अइसनेच कहत हस तैं, तोला अइसनेच गोठियाना हे भाई, तो मैं जात हूँ भाई। सफा सफा बताबे त रुकहूँ, नहीं तो मैं चलत हूँ भाई। हाँ। अरे रुक न रे छोटे, रुक न रे, काबर जाय जाय करत हस मोर भाई? बैठ बैठ बैठ, दूनों भाई थोर थोर लेबो, बैठ। मैं ये सब काम नहीं करंव भाई, तैं कर। कल गए रहेन लड़की देखे बर। लड़की देख के आए, त लड़की वाला मन कहिस संझा कन फोन करबो, बता देबो तुमन ला कतका टाइम आथन कहिके। अरे वाह मोर भाई, वाह वाह वाह, ठीक ठीक, अकेला अकेला चल दे, छोटे ले याद नहीं करे तैं, ठीक तो हे रे मोर भाई। अरे ज्यादा खा पी डारथे का यार, ऐसे बात करथस यार तैं यार। हाँ बता आगे का होइस? आगे का होही रे छोटे, संझा मन फोन करिस, मोर ददा ला कथे, लड़का पसंद नहीं आथे लड़की ला मोर। अरे यार, एतके के नाव लेके तैं बाटली धर के बैठ गे। अरे। अरे पूरा गोठो ला तो सुन ले कर यार, ये हा चौथा बार हो गे, चौथा बार। अरे एक होतिस, दू होतिस, तीन होतिस, ये चार कहाँ ले होइस? अरे यार, आजकल के लड़की मन ला हो का गे हे? मोर कस स्मार्ट हैंडसम लड़का ला निराश देथे। अरे मन के मती मारे गए हे छोटे, मती मारे गए, हाँ। अरे यार, एतके के नाव लेके, मात्र एतके के नाव लेके, अरे मेरे भाई देख, का हे जानथस ना यार, ये बर बिहाव के जो हवय ना समस्या ना, ये बहुत खतरनाक हे। पूछ काबर मेरे भाई, एक बार में कई झन के लग जाथे त लग जाथे, नहीं तो कई झन के तीन बार, चार बार, आठ बार, 10 बार भी हो जाथे मेरे भाई, जाथे त लगबे नहीं करे बिहाव हे यार, अब कैसे करही एमा आदमी हे। त तैं लड़की वड़की मन ला दोष देबे, ये गलत हे। ये समझना मेरे भाई तैं यार कि संजोग नहीं जमे, मतलब समझत हस ना भाई, का हे, एक दूसर के किस्मत ह तुमन के नहीं लड़त हे भाई, जेकर सुख संजोग रही तेकरे सुख तो बिहाव होही छोटे। अरे यार, तैं समझत काबर नहीं हस रे मोर भाई चंडोला, समझ समझ समझ। मैं यही दुख के चलते ये बाटल ला धर के ले आए, सोचत रहे मैं अकेला कैसे मारंव। छोटे, थोर थोर मार लेथन यार, थोर थोर मार ले भाई, मोर कहे ला मान यार, का हे ना, थोर थोर मार लेबो ना तो थोड़ा मन मोर हल्का हो जाही, तो सो कहू थोड़ा गोठिया ला। अरे देख मोर भाई, ये आटल बाटल के चक्कर में ना पूरा दुनिया बर्बाद हे। ये ह ना अच्छा चीज नो हे। हाँ, जे दिन तोर बिहाव लगही ना मेरे भाई, वो दिन लेबो ना यार, थोर थोर। ये बाटल नहीं मेरे भाई, थोर थोर, थोर थोर। ये बाटल में तो हमन आठ झन निपट जाबो, निपोर। समझन, आठ झन, हाँ, गगन मगन हो जीबो। ये ला चुपचाप भैया तैं ले जा, हो सकत हे तो वापिस कर दे, नहीं तो घर में लुको के रख दे। जे दिन तोर बिहाव फिक्स होई, वो दिन ले लेबो थोर थोर यार। वाह रे छोटे वाह, तैं मोर आँखी खोल दे रे मोर भाई, तैं अच्छा मोर सच्चा दोस्त हे संगी। कोई बात नहीं यार, अरे ऐसे बात थोड़ी यार, इधर ही फिर जा, अरे कब तक नहीं लगही, कब तक नहीं लगही, लगबेच करही एक दिन। छोड़ ये आटल बाटल ला, हट।